जो हाँ बादल हाणे ॿुधा छो हिते असांखे इकठो कयो अथई? गोहर जे वाता ॿुधो अथमि त सरगे जो टाइम अची वियो आहे। उनेरा नेक मर्द ई तव्हां तयारु थियो। असीं तयार आहियूं बादल। तयार त आयो पर हिकु सलाह थियणु ज़रूरी आहे। नसीर वज़नाती ॻाल्हि कई आहे। तूं घणो जज़्बाती आहीं मीरल। कीअं? उते बीठो दाऊं करी त और तूं मुंहिंजे हवाले थियनि तॾहिं त राज खिलंदो न। छो राज खिलंदो? कीअं न खिलंदा? चवंदा त पाण में ई कोन्दा ठहनि। हा न, सरकारी ऑफिसर बि हूंदा, जेको बि हुजे उनखे हाणे उते पथर खणो पवंदो। एकर औरतूं वापसि थियनि पोइ हिते पिया निबरंदासीं। अनवर इहा बि त ख़बर पवे न त कंहिंजे हवाले थींदियूं। उते ख़बर पवंदी, माहौल ॾिसी कदम खणणो पवंदो। न दादा न डीएसपी साहब वटि शर्त रखियो आहे। हा मालूम आहे, औरतूं जंहिं वटि वञणु चाहिनि उनजे हवाले कयूं वेंदियूं। उनखे ई मुड़ुस थी संभालणियूं पवंदियूं। हिते अचण खां पोइ जिते वञनि या रहणु चाहिनि रहंदियूं, पर असांजो उन्हनि सां सहकार रहंदो। तव्हां बि मर्द आहियो, औरतुनि जे फ़ैसलनि ते तव्हां तो अमल कंदा। उते जीअं तीअं हिते असांजी मर्ज़ी हलंदी। ॾिसण हिनजी नियत में खलल आहे। हिनजे खलल जे करे ई त ख्वारी खई अथऊं, पर हिन जा इरादा कामयाब थियण कोन ॾींदासीं। धीअ तूं सोचे छो थी एतिरो? नथी सोचियां अम्मा। सोचे थी धीअ, सोचे सोचे ॻाल्हियूं दिमाग़ ऐं दिलि ते बार थियूं कनी त तबियत ख़राब थी वञई। अम्मा पेट ॼाई आई, मां न सम्झंदसि त ॿियो केरु सम्झंदो? धीअ ख़ुदा ते भरोसो रख, न पाण लाइ तकलीफ़ पैदा कर ऐं न ॿियनि जे लाइ। मां हासकारी नथी कयां अम्मा। मूं चयो त तूं हासकारी थी करी? मूं चयो त तूं ॻणती करे करे पाण खे ॻारे छॾियो आहे। वस में नथी रहां अम्मा, मूंखे माफ़ कजाए। न कर माफ़ीअ जी ॻाल्हि, पर पाण ते वस हलाए, कोशिश कर, संभाल पाण खे। दुनिया खिले थी पई। छो थी खिले दुनिया? बीमारी ते भी दुनिया खिले थी अम्मा। छा चवां, असांजो को सॼण आहे ई कोन। दुनिया असांजी बीमारी ते भी ख़ुशि थींदी त दुख ते भी ख़ुशि थींदी। केर तो सहे असांखे? कहिड़ी दुनिया आ? ज़ालिम, मतलबी ऐं मुफ़ाद परस्त दुनिया। धीअ तॾहिं त चयमि त तूं पाण खे ऐं पंहिंजी सोचनि खे संभाल। जी अम्मा। हाणे रोअण मां छा वरंदई? हूअं त कमल खे वेही सम्झाईंदियूं आहिनि, हाणे पाण थी वेठी लुड़क लाड़ी। अम्मा अम्मा जे न मां वापसीअ जो थी सोचां त पंहिंजो ॻोठु असुल खाइण थो अचे। मारण खां सवाइ कोन मुड़ंदो अम्मा। मीरल खे पुॼण लाइक़ आहियां। हींअर ताईं तोखे अलाह जी महिरबानी सां पालियो अथमि, अॻिते बि रब सघ ॾींदो। न अम्मा, मीरल ॾाढो पापी आहे। नूरी झिरकी केतिरी आ? अथसि कर सघ या ताक़त? न मां, झिरकी वेचारीअ में छा आहे? उहा बि बचड़नि जे लाइ बाज़ सां लड़ी पवंदी आ। लड़ंदे उहो मारजी भी सघे थी अम्मा। उहो बि मुक़दर, लिखियो टरंदो कोन्हे। ह्या न हार धीअ, मुक़ाबिलो कंदियूंसी। अम्मा चओ, ख़ामोश छो थी वई आहीं? बस अम्मा, बार बार चवण ठीक न आहे। तूं ऐं माउ धीअ जे रिश्ते सां गॾु सहेलीअ जे रिश्ते में भी पोतेला आहियूं धीअ। ॼाणा थी अम्मा। तूं अञा सांभर में भी न आई हुईं त तुंहिंजे पीउ खे कख सिंगियो ऐं हू बची न सघियो। मूं पीउ भी त माउ भी थी तोखे पालियो आहे धीअ। मूं इनकार कयो आहे उन ॻाल्हि खां? न, तोखे बांवर कराइण चाहियुमि त सर्दी गर्मीअ खे सही तोखे तातियो ऐं सहारो ॾिनो आहे।
ही ॾींहं बि अचणा हुया, गुज़री वेंदा। जेकी ॾींहं अचणा आहिनि से बि गुज़री वेंदा। पर रब खे सवाल आहे त सघ ॾींदो। जी अम्मा। रहीम, तू सिधो वञ फुरकान खे वठी। गॾिजी था हलूं मेरे लाइ। हाँ यार टई गॾिया था हलूं। मञे त ठीकु, न मञे त भला रस्तो त कोन की। चङो सही आहे, हलो। लिकी चटणी वियो आहे सचल। यार फुरकान न हुजे। छा ख़बर? यार रहीम खे खणो, मां असां अस्पताल पहुचाऊंसि, मन अलाह करे बची वञे। वारो कर, वठीसि त कुल्हो ॾियूंसि, मथां का गाॾी बि मिली वञे। हाँ यार, बेगुनाह वीचारो गोलीअ जो खाज बने। शबाना रने वही काना बात असुल फिको लगो पियो आ। साणन मिली बात त मिठो करे चा। मथाते ही वठो बात मिठो करे। गन्नू मु बात इए मिठो करण न थे चायो। जी तो फकीर हर हाल में हाजिर आ मथाते। धाणो जे लाए आसमान ता तारा हिया नवा दे लाए सगा दो। पल्ले तारा थो लाहिया धूड़ थो चटी। मथाते फकीर सरे घट पहुतो हो पर तारो हथ में तिरकी वियो। या तुझी ढकनी ढेरी थी वई। दुआ खपे मथाते जे चमी त वरी कोशिश करे लाहे असां। ए बुध त सही चरिया दीहे जा तारा आहिन किथे जो तू लाही दे। इहो ई त कमाल आ धनु धमालीअ जो। माण्हूंडीअ जो तारा ॾेखारनि ऐं धनु लाहे अचे पर ॿियो त कोई ईअं करे ॾेखारे ने। ये ॿिए ताकत है जो मुंह भर अची किरे। बुहारी ॼण जी ज़रूरत न आहे, थलो ई साफ़। भला मां सां फकीर वेहे या वञे। हलंदो थी हलंदो या तपाया गज़ी ये तारन में हुजाए तो थे। हुजाए तो न थी धाणो धणकिया ने धणकी न जो हुजाए तो थी। मां ते धाणो। हां चमी छा तो मुंह तो के छा चयो निकुर हिता। गोडन जुबई ढकड़े उखेड़े छडींदी से। रेड़िए ते रेड़ंदा वतंदे को खेरात ॼण वारो बि कोन हुंदई। ठीक है मां साथ मिठी रात मां साथ जो उलरू बि अखिन ते। हाँ फकीर वञे तो पर आसरो असुल न लाईंदो। सोराब के सामीअ में थेरे सुर्कीअ जी मासात वटि पहुचंदो। तू इज्जत सां न मुड़ंदे ये न मां चथी वञ इज्जत सां निकुर। थाणो जी खबर थई सटे कुटे कई न गोडा उठा। दिमाग खराब थी वियो अथसि के नथो चवेसि मन लठन सां वतो मासे त ये मथो फेंदी। संगत अची जाओ न शफल साडे असी ना अचूं। मुंहिंजी हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधो। जी चओ चाचा। वॾो कठ आ, उन वॾे कठ में कंहिं बि कसो ॻाल्हायो न त हो भत पाट खां ॿाहिरि हूंदो। कसो छो ॻाल्हाईंदासीं चाचा?
वरी भी थींदो आहे पुट, ज़हन में रखणु ज़रूरी आहे। चाचा हुन धुर में को ॻाल्हाए त बि असां माठ करे वियो। हा, जेकॾहिं हुन धुर कयो न त विच वारा अमीन आहिनि, हाणे हुनखे पलींदा। चाचा अच्छा बादल दरगे ताईं पहुता ई न आहियूं त तूं वधाइण शुरू कंदे। वीरल एतिरो न मुड़ुस माण्हू आहीं त अकेले सिर वञ। हाँ वीरल, ये वक्त ना आहे वक्त अनवर आहे वक्त। न शफ़न न, तू ही अमल तो करे मुंहिंजी ॻाल्हि ते। चाचा गुस्सा तो न मुझे रब्त तुझके रब्त। न शफ़न न, हरगिज़ न। तेरे मुंह सां न फिर, जरगो अहम आहे मीरल। चल मूंखे जरगा पिया थींदा। अनवर वठोसि सिक्के हलोसि। हल वीरल हल, मेरा मथो ख़राब। चाचा तुझी गप लगे न में बयान की ई शफन शेर आहे, शेर पठान तो अगुमा। न शफ़न न, तो तू कठा पटियो न। अमा कावड़ न कर, पहिरियों होर सां ॻाल्हि ॿुध। हिकु त चाचे अहमद जी साख, ॿियो यासीन सगोरीअ मुंडियो आहे, ऐं हिन जे कलमे ऐं पोतीअ मेड़, न त सोठल जी झड़प हाथी हंधो न चुरे। सोट इंसान खता जो घर आहे, पर कसम साख ऐं यासीन शरीफ़ ते वैसा करणो पवंदो न सोट। मुसलमान जो आहियूं। ॻाल्हायो छा था? ऐं को सिर बचाइण लाइ कूड़ी साख खणे त उनखे बि छॾे ॾींदो। साख कलमो ऐं क़ुरान सचो आहे चाची, कुफुर न ॻाल्हाए। मां ॿीहर साख जे लाइ तयार आहियां। हा, बाक़ी मूंखां निकिरण जी खता थी आहे, उनजी सज़ा जेका सोढल ॾे न मूंखे मंज़ूर आहे। खीर जे रंग ते शक अजायो आहे, वधीक मां छा चवां? केॾी सभागी सदोरी सफ़ा साफ़ उजरी थी ॻाल्हाए रही आहे। ऐं ॻाल्हि त ॿुध, इहा धनु वारी ॻाल्हि ॿुधायई सोढल खे। धनु? हाँ, छा चई मां? सोट हिकु अधु मग़ज़ी फ़कीर धनु आहे, वो दादन जी बिरादरी जो आहे। मिलियो अहिड़ी पे कढी धमास, वरी मुंहुं कंदो वेदाऊं। ॻाल्हि त ॿुध, तोखे घणी फी मिली आहे? छा जी चाची अम्मा? हिन जी वकालत जी मेसड़ी माठ कयो बीठी आहे। अम्मा सच तो चवां। सोढल, तुझी बुर्दबारी, बहादुरी ऐं नालो काके अहमद जे ॻोठ में बि हो। पोइ ई मूंखे कल पई त तूं छा आहीं ऐं मूं छा कयो। तुझे नेकनामी सबबु फ़ैसिलो कयमि त मारी या जियारी मां तो वटि ई ईंदसि, न त बाबा वारनि ॾे बि वञी सघां पई। मूंखे पंहिंजो कर सोढल। इहो तय करणो आहे। हींअर असीं ॿई ॼणा जिरगे में वञूं था, मोटी अचां, उन खां पोइ तोखे फ़ैसिलो ॿुधाईंदुसि त तोसां छा करणो आहे। उत सोट रह। रब बि वॾो आहे। ए मुंहिंजा अल्लाह, अॼु जेका मुंहिंजे दिलि मां आह निकिरियो हो फ़ैसिलो कजांइ।
ना घामण जी कोशिश कई त बेचारी किथे घाम जे नथी। याद रख तो खेते घामण कोन नींदस। मेसड़ी निमक निमक करे हिते हली आई वरी असांजी तबाही जे पुठिया अलाह पुजे वो कोई नहीं। हां कि मां फाथा आई वसी त जी अल्लाह रे चार मुझे अखि नाडो इस तो छातो फैसलो थे ते तू इते आऊं। बख्श जाए असांखे। सो त मां जमा तव्हांजा थोरा उमिरि भर कोन हलाए सघंदसि पर भेण ॻाईंदसि ज़रूर। या नसीब कमल पंहिंजो ख्याल रखिजे। हाँ नूरी तो जहिड़ी साहेड़ी त क़िस्मत सां मिलंदी आ। नूरी तू भी पंहिंजो ख्याल रखिजे। तुम भी पंहिंजो ख्याल रखिजे। भेरो बन जाए खदीजा। सो त क़िस्मत जा लेख किस्मत ही जाने। मासी मां तो तुझे पेरन जी खाक थियण पहचायम। जुगु जुगु जीअंदी आहे छलती आहे। कमाल दिया छला खुशियूं माणे जेके दिल में रंजश हुजनी बख्शे छॾजाए। मासी हाजी रंजिश अखियुनि जो सुरमो समझंदी आहियां। अहिड़ी ॻाल्हि न कर दुआ करे छॾिजे। सदाई सुरई ऐं आबाद हूंदी आहे। अचो मासी खदीजा मां तव्हां खां न मोकिलाईंदुसि। जेकी दिलनि में रहंदा आहिनि उन्हनि खे यादि करण जी ज़रूरत हूंदी आहे ऐं न उन्हनि खां मोकिलाइण जी घुर्ज हूंदी आहे। मासी देर पई थिए। दादा न जी अम्मा। पुट रस्तो फेराए पहुंचजे। छो अम्मा? अॼु सॼे तरह में हुक हूंदी त दादन जरगे लाइ औरतूं आणे पियो। को दुश्मन अॻु झले सघे थो मथां कोले कूड़ो थी पवे। तुंहिंजो हुकुम अखियुनि ते अम्मा पर दादन पंहिंजी साम ऐं इज़त ते सिर ॾेई ॼाणे। बस दुआ करे छॾिजांइ। अल्लाह वाही ऐं निगहबान अथई पुट। आमीन।
मौला को सहारो दई छॾी तो पिरी मूंखे बि मौला को सहारो दई छॾी तो पिरी तूं छॾे ॾींदे मुंहिंजो साथ त छा थींदो पिरी मूंखे बि मौला को सहारो दई छॾी तो पिरी मूंखे बि मौला को सहारो दई छॾी तो पिरी मूं तोखे चयो हो न त तुंहिंजे मथे में हवा भरियल आहे हर हर भगो बिठो ई पीह तुंहिंजे मथे में टुंक कढे या भरियल हवा कढे मसा ते जिरगे लायो जरगो होडे जिरगो थे तो बाकी हिते न थींदो थियणो खपे मूं कहिड़ो कसूर कयो आहे धनु गोर सां ॿुध जी मसा ते कन तो ॾिया तू न ये ॿाराणियूं हरकतूं कंदो थो थी माण्हू छा चवंदा हे धनु तोखे ॿार तो नज़र अचे ज़ुल्म करे छॾी माता ते फ़कीर भला पाण खे पाई ॾे ॿियो छा करे जे मां ॿार त पोइ ॿार केतिरो हूंदो आहे भला वॾो को बेवकूफ़ आहीं बेवकूफ़ मूं जहिड़ो अकुलमंद सियाणो लभंदो ई कोन मूंखे चङनि भलनि वज़ीरनि सलाहकारी लाइ मिनतूं कयूं ऐं कंदा रहनि था पर धनु धमालीअ टिप जवाब ॾेई छॾियो आहे लंडन वारनि त सिफारत खाने ते घुरायो पर धनु चयो न पा जेके आज़ाद चरनि ते नौकरी कंदा नौकरीअ खे त खंघनि बि न पीह त भला मां तोखे खंघ ॾियां किथे हिते डंडो रखियल हुयो पी पियो आहे हाणे ॿुधाए छा थो चए या जेल अची बि थींदे न तॾहिं ही मुड़ंदे बस माला ते वधीक न मार मां वञां थो पीह त मां तोखे कपिड़नि वांगुरु सटियां रिलीअ जे तह खां विञाइण न त तूं जान छॾींदे भला इहो ॿुध ओ फ़कीर हिते बीहे अञा इहो नक खयो बिठो ई हा निकुर मां चई थी निकुर खाना सा तो खशट करे धानो धड़किया न धड़की ना निकुर ते नूर न विञाए छॾे मथो ई फिरियो थस हाणे डंडो मथो फाड़े छॾियास हवा भरजी वई थस अम्मा जी अलाए कीअं थींदियूं नूरीअ वारियूं रब हामी अमरातन असां छा था करे सघूं दुनिया केॾी ज़ालिम आहे माण्हू ज़ालिम थींदो आहे दुनिया न थींदी आहे कंवल अम्मा माण्हुनि जे करे ई त दुनिया ज़ालिम सॾिबी आहे असीं दुख छो था ॾिसूं छो त दुनिया हर सिज जी सलामी आहे कारो सिज हुजे या अछो दुनिया उन जी सलामी हूंदी आहे असीं न आहियूं तॾहिं असां वटि दुख आहिनि ऐं जेका दुनिया सलामी आहे सा सुखी आहे असीं छो सलामी न आहियूं असांजे अढ में नाहे लिछ में नाहे जो हरू भरू कंहिंजी कान कढूं ॾिस न धीअ असांजो त जुगो ई धार आहे हर कोई असांजो वेरी छो न असांजी बिरादरी जो को हुजे या ॿी बिरादरी जो कोई बि असांखे कोन थो सहे न मां जेको ॾिस मारो अदे दादन जो दुनिया खे यावती दिगा गुबारा ज़हर जड़ो तॾहिं त चयमि न तूं बि दादन वांगुरु दिलेर थी ऐं हौसलो धार बेहाल थींदी त दुनिया ख़ुशि थींदी खिलंदी ॿाहिरि लाइ केरु आहे ॾिसां न मां न मर्द जिरगे ते वियल आहिनि को दुश्मन वज वठी न आयो हुजे बंदूक खणी आ बंदूक किया है कमल ठीक है मासी दादा ना है छा न वो जरगे ते वयो
जरगो? हाँ, खदीजा ऐं नूरीअ वारे सिलसिले में संगार खाना वटि। फोन करायई त अच। शायदि जरगे में शरीक थियण लाइ। कैमल वया आहिनि? काफ़ी वक्त थियो आ। मां हलां थो मासी, खेनि पहुची सघां। शुरू न थी वियो हुजे, तूं हाणे वञी छा कंदे? मासी, गाड़ी अॻियां पंधु न आहे। दादन मूं तां सिर वारे ऐं मां महल न कयां। बस दुआ कजां। अल्लाह हामी अमरात। हाँ हाँ, ये तो ॻाल्हाए कीअं थी? ये ॻाल्हाए बुआ। तोखे थियो छा आहे? तूं मूंसां मुंहमारी थी करी? मूंसां सारा सां? हाँ, केतिरो सांदसि? जेकॾहिं ॿाहिरि आहियां त हथ कढ मूं मां। हथ कढां? सब तोखां, तो ख़ुशि थी अॼु तोखां हथ कढंदसि। त पोइ मां बि केतिरो बर्दाश्त कयां चाची? उथंदे वेहंदे अखियुनि में काठियूं। तूं त आहीं न लाइक। न आहियां इन लाइक। घणो सठम अचे न सोडल त ॻाल्हायांसि थी। छा चई? हाय हाय खुदा जी कुदरत। तूं बि सोडल सां ॻाल्हाईंदी आहे? घर वारो आहे, छो न ॻाल्हाईंदसि? हाँ हाँ, ॿुधा ॿुधा मूंखे त तूं छा सोडल सां ॻाल्हाईंदी त? इहो ई त या पंहिंजो कर या मार, या मुर्गो हथ कढ त बाबे वारनि ॾे वञा। भले ऐं पीए ॾे वेंदी आहे त तूं मुफ़्त में आई आहीं। पिढ़े ॿियो संग ॾींदो ॿियो, पोइ तूं हितां हलंदी। निकिरी त ॾेखार मूंखे। चाची पी न कढ, बाक़ी जेकॾहिं गोली वाहे कढणी थी न सा कढी छॾ। जेकॾहिं पी कढंदी न त सुठो कोन थींदो। तूं आहीं छा मोई मंडी बोलांडी ऐं तूं वरी मूंसां थी ॻाल्हाईं? पहुचण दे, रुगो सोडल ते पहुचे त सही। तुंहिंजा इहे हॾ गुॾ हिक थी करायां। तो जहिड़ी ससूं न नूरनि जे लाइ आफ़त हूंदियूं आहिनि। नूरूं तंग थी या त ख़ुदकुशी कंदियूं आहिनि या त घर खां ॿाहिरि निकिरी वेंदियूं आहिनि। हिक तरफ़ माइट सार न लहनि त ॿिए तरफ़ तो जहिड़ी ससूं साड़नि त मूं जियां मजबूर थी वेंदियूं आहिनि। हाय हाय, सची चवंदा आहिनि, जंहिंजो बद बुनियाद तंहिंजो मेहो ई मिठो न आहे। चाची चाची ॾिस, ॿीहर ईअं न चइजांइ, मतां मां मजबूर थी वञा। अरे रास्तो वाला त गतरा न करे छॾईं। हाणे तूं हथ बि लाए ॾिस, छा कंदी आहे? हाँ, वध में वध मारे छॾींदी आहे न? मारे छॾ, बाक़ी तुंहिंजी इहा किरकिर ऐं बदकलामी न सहंदसि। हाँ, सब समझा थी। तूं इहे कान सुधरंदी ऐं तोखे थी पई मथे में ख़ाली। उहा हाणे लाहिणी पवंदी। तो ॾिस त तोसां हशर कहिड़ो थी कयां। तूं सब्र त कर, निभा दी तूं। चाची मतां मुंहिंजे वेझो आई आई, मुंहिंजे वेझो अची मुंहिंजी क़यामतकारी न कर। क़यामतकारी न कर बी। अचे इहो सोडल तोखे सौ सिधो चवंदसि, या हू तोखे विहारे या मूंखे रखे हिते। हाँ, समझ मरी वियसि मां। बी तूं मरे त का मुंहिंजी जिंद आजी थिए। सुथरी त तूं बि कोन मरंदी आहे, ज़िंदगी तबाह करे छॾी अथई। रोज़ थो फेरे